तुहके बहन पता ना है कितना दम होला है बिंद जी के जाति में, कि तुहके बहन पता ना है कितना दम होला है कश्यप जी के जाति में। अब बेटा निषाद जी के आँख उठा के भी देखला न तो खनवा के तो पुआ दे तो है माटी में। अपने वाली जोता तारे तो तनी बतियो मान लेवल जाला अपने बाप के, कि सिर्फ अपने वाली जोता तारे तो तनी बतियो मान लेवल जाला अपने बाप के। अब बेटा हमके पहचान लेके आई ना तो मुंगा दे गटैया चाप के। दिमाग कितना गरम बा कि कहीं ठंडा पानी से गरम तेल ना हो जाई, कि दिमाग इतना गरम बा कि कहीं ठंडा पानी से गरम तेल ना हो जाई। और यह सोच सोच दिमाग इतना खराब बा कि कहीं सरवा फेल ना हो जाए। पढ़े में कम मन लागल तो हमें ज्यादा